श्री कृष्ण जी के मौत पर राधा कैसन हंस पड़ली। जब श्री कृष्ण जी धरती लोक से विदा लेहलन, सभी लोग रोवे लागल, बाकी राधा जी बस मुस्कुरा देली। लोग पूछलन, राधे तू रोलू नइखू? राधा जी हंस के कहली, अब हमार कान्हा फेरू ओहिजा चल गईनी जहवा उनकर असली घर बा, गोलोक में। अब ऊ ओह लोक में बानी जहवा ना युद्ध बा ना पीड़ा, बस शुद्ध प्रेम बा। हमके दुख ना मुस्कान बा, काहे कि अब हमार कान्हा आपन घर लौट आईनी। राधा कहली, जे सदा मन में बसल, जे कभियो हमसे अलग ना भइल, ओहनी के जाए के दुख कैसन। देह मरेला बाकी प्रेम त आत्मा से आत्मा का बंधन होला, आत्मा कभियो ना मरेला। जय श्री कृष्ण।